नासिन अवां ख़बर शेयर कंदासीं। मलीर मां जिते पीसनि ते तशद्दुद कयो वियो हो, जंहिंजी वीडियो वायरल थी हुई। जवाबदारनि खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे। अवां खे अपडेट कयूं पिया। मलीर मां जिते पीसनि ते तशद्दुद कयो वियो हो, वहशियाणे तशद्दुद खां पोइ पुलिस एक्शन में अची वई। KTN न्यूज़ ते ख़बर हलण बाद सऊदाबाद पुलिस कार्रवाई कई आहे। जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो आहे। ख़बर अवां सां मलीर मां शेयर कयूं पिया, जिते चोरीअ जे इल्ज़ाम में पीसनि ते तशद्दुद कंदड़ जवाबदार दानियाल ऐं विलायत ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो। हिक जवाबदार खे गिरफ़्तार बि कयो वियो आहे। जवाबदार विलायत खे गिरफ़्तार कयो वियो आहे। ॿई जवाबदार दानियाल जे ॻोल्हा जारी आहे। अवां खे ॿुधायूं पिया, ॿिए जवाबदार जी ॻोल्हा कई पई वञे। हिक जवाबदार खे पुलिस गिरफ़्तार कयो आहे। पीसनि ते तशद्दुद वारे मामले बाबति ॿुधायूं पिया। KTN न्यूज़ ते ख़बर हलण बाद सऊदाबाद पुलिस कार्रवाई कई आहे। अवां खे ॿुधायूं पिया, पीसनि ते तशद्दुद वारे मामले जे हवाले सां KTN न्यूज़ ते ख़बर हलण बाद सऊदाबाद पुलिस कार्रवाई कई आहे। हिक जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो, जॾहिं त ॿिए जी ॻोल्हा जारी आहे। अवां खे ॿुधायूं पिया, पीसनि ते वहशियाणो तशद्दुद कयो वियो हो। KTN न्यूज़ ते ख़बर नशर थियण बाद पुलिस कार्रवाई कई आहे। हिक जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो, ॿिए जी ॻोल्हा जारी आहे। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूदु आहे KTN न्यूज़ रिपोर्टर सामी मेमण। जी सामी, कहिड़ा तफ़सील आहिनि? हाँ जी, बिल्कुल इहो जेको वीडियो वायरल थी हुई सऊदाबाद थाणे जी हद शादमान टाउन में, जंहिंमें चोरीअ जे शक में हिकु पोड़े कुराड़े खे पकड़े ॿधी हिनखे सख़्तु तशद्दुद निशानो बनायो वियो। उन बाद इहा ख़बर KTN ते ब्रेक थियण खां पोइ SHO सऊदाबाद ख़ालिद मेमण फौरी तौर ते FIR दाख़िल करण बाद हिकु जवाबदार विलायत खे गिरफ़्तार कयो आहे, जॾहिं त FIR में दानियाल ऐं विलायत खे नामज़द कयो वियो आहे। SHO जो चवणु हीअ आहे त असां उहो पोड़ो जेको आहे जिते तशद्दुद कयो वियो हो उनखे ॻोल्हा कयूं पिया, मिले कोन थो। ऐं जॾहिं त माण्हुनि जे चवण ऐं वीडियो जे बुनियादनि ते असां FIR दाख़िल कई आहे ऐं केस खे अॻिते वधाए जेको फरार थियल आहे दानियाल, उनखे गिरफ़्तार करण जी कोशिशि करियूं पिया। जी सामी मेमण, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी।